शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह फरमाइन था, हसन नाय हुसैन वट बेली न बाहूं, साढ़े शहजादन जो आहे अगाहूं, यजीद जुलाऊं तिला करें तकड़ियों, किले वीर कटक में हाय जे हसन हो, भीड़ो भीड़ो पंहिंजे भाउ सी पत गुजे पयो, आहे केर ॿियो जो करे हलऊं वीर हुसैन तां। किले वीर कटक में साओ सभु न हुवन, पिड़ ते सेई पवन मोटण जिनी मीहणो। किले वीर कटक में पाखर जो पाए, अञा उनखे जीअण जो आसांगो आहे, सूर्य सोचाए जो रुगोई ऋण घुड़े, सूर्य मरी सोब खे त दिल जा वहम विसार, हण बाला विड़ भाकरें आॾे ढाल मढार, मथां तेग तरार मारत मतारो थे।